पेडिक्योर करण खां अॻु पहिरियों त पाण खे हुन जे मूड में खणी अचिणो आहे एंड मां ड्रेसिंग गाउन में अगरि रही थी सघां बाक़ी जी ज़िंदगी त मां रहंदमि छाकाणि मूंखे ड्रेसिंग गाउन्स ॾाढा वणंदा आहिनि। हाय गाइस, कीअं आहियो तव्हां सभई? मां पंहिंजे बिखरियल बेडरूम में आहियां। मूंखे पंहिंजो पेडिक्योर करणो आहे घर में एंड उन लाइ जेके जेके सामान खपनि उहे मां जमा थी कयां। सभु ॻाल्हियूं मां तव्हांखे ॿुधाईंदमि। अॼु मां सोचियो ब्लॉग कयां, मां घर में आहियां, ब्लॉग माना वीडियो लॉगिंग एंड ऑफकोर्स पंहिंजा थोरा कम बि कयां एंड जाम कुछ कैचअप करणो आहे। मूंखे तव्हांखे जाम ॻाल्हियूं ॿुधाइणियूं आहिनि एंड मां मिस कयो आहे तव्हां सां ॻाल्हाइण, त हा मां चयो वीडियो ठाहियां। पैकिंग करणी आहे, असां हॉलीडे लाइ था वञूं, नव करणा आहिनि, मैनिक्योर करणो आहे, पेडिक्योर करणो आहे। कल्ह मां फेशियल कयो। तव्हांखे मां फ़र्क़ु थी ॾेखारियां। मूंखे रिंग लाइट ऑर्डर करणी आहे पंहिंजे लाइ जाम महीननि खां। रिंग लाइट माना ईअं ट्यूबलाइट वांगुरु हूंदी आहे पर बेटर क्वालिटी, राउंड थींदियूं आहिनि एंड उन मां ईअं लाइट ईंदी आहे न त फेस ॾाढो मस्तु क्लियर ॾिसणु ईंदो आहे। हाणे मां पंहिंजे स्टडी टेबल ते रखी आहे कैमरा एंड फोन ट्राईपॉड ते आहे। जेकी ट्यूबलाइट आहे मां उहा थी ॿारियां नंढी तव्हांखे फ़र्क़ु ॾेखारण लाइ एंड आई एम होपिंग मां रिंग लाइट जल्दी वठां छाकाणि मां तरसी वई आहियां रिंग लाइट लाइ। हाणे ॾिसजो फ़र्क़ु, हाणे लाइट नथी ॿरे, माना हे ॿरनि थियूं ट्यूबलाइट्स बट हिन स्टडी टेबल जी लाइट ॾिठो फ़र्क़ु। लाइट ॿरी माना पंहिंजी शिकिल त ॾिसणी आहे न मूंखे। मुंहिंजे फेस ते कुझु बि कान्हे। मां मंझंदि जो सनस्क्रीन ऐं मॉइस्चराइज़र हणी वई हुयमि जंहिं महिल वैक्सिंग कराइण वई हुयमि पार्लर में ऐं हाणे मुंहिंजे फेस ते कुझु बि कान्हे, एब्सोल्युटली नथिंग। सनस्क्रीन त हली वई हूंदी एंड लिप बाम ऑफकोर्स। हलो ॻाल्हियूं ॿोलियूं कयूं, मुंहिंजो पेडिक्योर कयूं। हाणे पेडिक्योर लाइ पहिरियों त मूंखे डिसाइड करणो पवंदो मूंखे करणो छा आहे। हिकु मूंखे इहो आहे क्लिनिक जो एक्सफोलिएटर, जेको तव्हां सफोरा जे वीडियो में ॾिठो हूंदो। ॾाढो मस्तु स्किन खे घसींदो आहे एंड ॾाढी मिंटी खुशबू आहे हिनजी। हिकु इहो ऑप्शन आहे। ॿियो ऑप्शन इहो आहे बॉडी पॉलिशर सैंडलवुड एंड टर्मरिक, ट्यूमरिक आई थिंक ट्यूमरिक चइबो आहे। इहो आहे फॉरेस्ट एसेंशियल्स जो। इन में इहो हर्ब इन्फ्यूज़्ड ऑयल आहे, थोरो ऑयल आहे हिन में। उन खां पोइ मूंखे ॾाढो वणंदो आहे, मां इहो पहिरियों बि करायो आहे पंहिंजे बॉडी ते जंहिं महिल बॉडी मसाज कराईंदी आहियां। इन जी कंसिस्टेंसी मूंखे ॾाढी वणंदी आहे। ॾेखारियां थी तव्हांखे कीअं लॻंदो आहे। खाली हारजे न, तव्हांखे लिक्विड ॾिसण थो अचे। इन में सी सॉल्ट क्रिस्टल्स आहिनि, जेको सी ते हिते लूणु ठहंदो आहे न सी जे ते, उहे क्रिस्टल्स आहिनि। सी सॉल्ट क्रिस्टल्स, पोटेंट हर्ब्स एंड अ नरिशिंग blend of virgin oils in an old Ayurvedic formulation with a haunting fragrance of pure sandalwood blended with fresh turmeric paste for silken scented skin. I think मैं यो use करूँ। Use on wet skin in the shower to remove surface dead cells and polish the skin. Rinse well with warm water. Okay, cool. I think मैं यो करूँ। अच्छा असां कयूं पेडिक्योर पंहिंजे पेरनि जो घर में। वेलकम टू माय बाथरूम। हाणे पेडिक्योर करण खां अॻु पहिरियों त पाण खे हुन जे मूड में खणी अचिणो आहे एंड मां ड्रेसिंग गाउन में अगरि रही थी सघां बाक़ी जी ज़िंदगी त मां रहंदमि छाकाणि मूंखे ड्रेसिंग गाउन्स ॾाढा वणंदा आहिनि। हे मां शॉपर स्टॉप मां वरितो हुयो एंड वारनि मां कुझु न थी कयां पर तॾहिं बि मां हेडबैंड पाती आहे छाकाणि आई फील लाइक मां स्पा सेशन थी कयां पंहिंजे लाइ। नेल पॉलिश लाइ वठां न वञ था। जेके बि बॉम्बे जा सिंधी आहिनि उन्हनि खे आई हैव नो आइडिया छो महाबलेश्वर ऐं माथेरान वञण जी ॾाढी आदत आहे। नंढे हूंदे खां असां माना मुंहिंजी फैमिली, मुंहिंजा पेरेंट्स मूंखे ऐं मुंहिंजे भाउ खे माथेरान वठी वेंदा हुया एंड हाणे मां हिते जाम सालनि खां पोइ वापसि आई आहियां त असां सोचो भाई असां गॾिजी हॉलीडे वठूं छाकाणि त सभई वर्किंग आहिनि मुंहिंजे फैमिली में
त असांखे गॾु स्पेंड करण न मिलंदो आहे वधीक टाइम, हर कोई पंहिंजे पंहिंजे कम में लॻो पियो हूंदो आहे, जेकी ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, पर उन जे करे थोरो जेको फैमिली टाइम आहे उहो घटि थी वेंदो आहे। महाबलेश्वर माथेरान आई डोंट नो छो एॾा सिंधीज़ वेंदा रहंदा आहिनि। आई थिंक सुठियूं हिल स्टेशन्स आहिनि, पासे में था पवनि हितां लोनावला, महाबलेश्वर, पुणे, इन करे वेंदा हूंदा। बट हाणे मां ॾाढी एक्साइटेड आहियां छाकाणि त हिन दफ़े जी वेकेशन जाम सालनि खां पोइ आहे गॾिजी, एंड अॻे असां ॿार जंहिं महिल हूंदा हुआसीं उन महिल वेंदा हुआसीं, हाणे असां वॾा आहियूं त हा ॾाढो मज़ो ईंदो। तव्हां किथे हॉलीडे लाइ वेंदा आहियो एज़ अ फैमिली, एंड तव्हां इहो वीडियो ॾिसो था त तव्हां कहिड़े कंट्री में वेठा आहियो हाणे जंहिं महिल तव्हां इहो वीडियो ॾिसो था, तव्हां किथे रहंदा आहियो मूंखे कमेंट्स में ॿुधायो, एक्ज़ैक्ट एड्रेस न ख़ाली कंट्री जीअं मूंखे आइडिया मिले, या त सिटी। नेल पॉलिश लही वई, भॻवान जी महिर आहे की मूंखे बाथ टब आहे। मां थोड़ी देरि हाणे गरम पाणी में पंहिंजे पेरनि खे सोक कंदमि एंड पोइ घसींदीमानि। मूंखे तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाइणी आहे। मुंहिंजी हिकिड़ी स्टूडेंट आहे, मां लंडन वञण खां अॻु हिते जंहिं महिल बॉम्बे में कॉलेज में पढ़ंदी हुअमि उन महिल मां पढ़ाईंदी बि हुयमि एंड मां पर्सनल ट्यूटर बि हुयमि। त मुंहिंजी हिकिड़ी स्टूडेंट हूंदी हुई रिया, एंड महिरा दातारे की अञा ताईं मुंहिंजा सभु स्टूडेंट्स मूंसां टच में आहिनि एंड कॉन्टेक्ट में आहिनि। उन मूंखे कॉन्टेक्ट कयईं एंड चयईं कि हूअ जंहिं कॉलेज में आहे हाणे हो हिकिड़ो टेडएक्स टॉक था ऑर्गेनाइज कनि। आई डोंट नो तव्हांखे ख़बर आहे की न, टेडएक्स टॉक हिकिड़ा टॉक्स थींदा आहिनि जिते हो माण्हुनि खे घुराईंदा आहिनि ॻाल्हाइण लाइ, जेको जेको उन माण्हू पंहिंजे फील्ड में कयो हूंदो उन जे बारे में ॿुधाइण लाइ। उन मूंखे टॉक लाइ इनवाइट न कयो आहे। वधीक एक्साइटेड न थियो हाली, मां बि ॾाढी एक्साइटेड थियमि पढ़ी करे मैसेज। उहो टॉक जी लिस्ट कॾहिं जा फाइनल थी वई आहे उन चयईं, बट उन्हनि टॉक्स खे जंहिं महिल ऑनलाइन हो पब्लिश कंदा न यूट्यूब चैनल ते, त उन महिल हो लोगो विझंदा, थोड़ा लोगोस विझंदा आई थिंक। त उन मूंखे चयईं कि उहो मूंखे हेल्प थी करणु चाहे एंड मुंहिंजो जेको सिंधी फिल्म फेस्टिवल जो लोगो आहे उहो विझणु थी चाहे, एंड आई एम सो एक्साइटेड। लाइक ॾाढी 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 महिर आहे। अहिड़ा सदोरा ॿार आहिनि मुंहिंजे लाइफ में जेके मुंहिंजे बारे में सोचनि था एंड सम्झनि था कि सिंधी सिनेमा खे बचाइण कॾहिं मां केॾी चरी आहियां ऐं छा छा कम करे रही आहियां। त हा, हूअ माना कॉन्स्टेंटली मूंसां टच में रही आहे, त ईअं न कि उनखे हाणे ख़बर पई आहे मां छा थी कयां, बट वेरी एक्साइटेड। त उहो लोगो ठाराइण जे चक्कर में मुंहिंजा थोरा ॾींहं हली विया। त पोइ असां लोगो पिया वेई ठाहियूं एंड डिसाइड पिया कयूं छा हुजणु खपे लोगो में, कीअं लॻणु खपे, एंड जस्ट मां वेट थी कयां ॾिसण लाइ कि कीअं लॻंदो जंहिं महिल हू वीडियोस ते लोगो पब्लिश थींदो। मूंखे नंढनि नंढनि ॻाल्हियुनि में ॾाढी ख़ुशी मिलंदी आहे। तव्हांखे मथां लॻे कि छा चरी छोकिरी आहे, एॾो ख़ुशि थी थिए एॾी नंढी ॻाल्हि ते, बट मूंखे ख़ुशी थींदी आहे, सेलिब्रेट करणु वणंदा आहिनि नंढियूं नंढियूं अचीवमेंट्स, नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं। अचीवमेंट्स खे सिंधीअ में छा चइबो आहे प्लीज़ कमेंट्स में ॿुधाइजो। सॉरी। त ॿी ॻाल्हि, अॼु मुंहिंजी कुक न अचणी आहे। असांखे हिकिड़ी कुक आहे शाम जो जेकी अची करे रोटी ठाहे वेंदी आहे, वेरी थैंकफुली, ऑफकोर्स ॾाढी महिर आहे, ॾाढी महिर आहे। त अॼु उहा न अचणी आहे एंड रोटी मूं ते आहे अॼु। त मां सोचां पई छा ठाहियां। पास्ता ठाहिण जी ॾाढी दिलि आहे, बट मम्मी खे वणंदा आहिनि, पप्पा खे पास्ता घटि वधि वणंदा आहिनि, त फुल्को भाॼी जी आदत अथनि। एंड छाकाणि त मां ॿाहिरि रहंदी हुअमि एंड मूंखे फुल्को भाॼी सॼी देरि खाइणु न वणंदो आहे, मां ॾाढो बोर थी वेंदी आहियां। मूंखे अलॻि अलॻि वैरायटी खपंदी आहे खाधे में, ऐं मां फुल्को भाॼी रोज़ टई वेला न खाई सघंदी आहियां। अॼु कुक न अचण वारी आहे, त मूंखे ईअं पियो लॻे मां बसि वञी करे मार्क्स एंड स्पेंसर मां वठी अचां, छाकाणि त हुते मुंहिंजे घर जे पासे में हूंदो हुयो। कॾहिं बीटरूट जूं टिकियूं वठी ईंदी हुअमि, कॾहिं ग्रीन सॉसेजिस हूंदा हुआ उहे वठी ईंदी हुअमि। मां वेजिटेरियन आहियां, बट जेको मार्क्स एंड स्पेंसर जो फूड हुयो, ख़ासि करे वेजिटेरियन फूड, मूंखे ॾाढो वणंदो हुयो ऐं मां ॾाढो मिस कंदी आहियां कॾहिं कॾहिं, छाकाणि त हिते मार्क्स एंड स्पेंसर फूड कान्हे इंडिया में, कोन्हे। मां ऐं मुंहिंजी सिंधी असां ॿई हिक ॿिए खे मिलिया आहियूं। थी आहे गरम पेर पाणीअ में, हाणे असां कयूं पेडिक्योर। सॉरी, मुंहिंजे बाथरूम में प्रॉपर लाइटिंग कान्हे। जंहिं महिल असां इहो बाथरूम ठारायूं पिया जाम साल अॻु, जंहिं महिल घर पिया ठारायूं, इहो न सोचियो कि हिकु ॾींहुं वेही करे मां यूट्यूब लाइ वीडियोस ठाहींदमि एंड यूट्यूब वीडियोस लाइ सुठी लाइटिंग खपंदी आहे, सुठी रोशनी खपंदी आहे।
त नॉर्मल बाथरूम आहे जेको फिल्मिंग लाइ न ठाहियो वियो बट आई एम शेयरिंग थिंग्स विद यू इट्स ओके चिल चिल ॾाढो मज़ो अची वियो छाकाणि मां ऑयल बि विधो हुयो त मुंहिंजा पेर ॾाढा मॉइस्चराइज़ था फील कनि ॾाढा मस्तु था फील कनि ड्राई नथा फील कनि एंड हाणे मां हे थी हणा क्लिनिक जो डीप कम्फर्ट जेको सफोरा मां वठी आई हुयमि तव्हां ॾिठो हुयो हा ॾाढो मज़ो आयो आई मीन चालू आहे न पेडिक्योर पूरो न थियो आहे थी वियो मुंहिंजो मूंखे ईअं झुकी करे थो ॻाल्हाइणो ओके सुठी कैमरा वठणु ॾाढी ज़रूरी आहे अगरि तव्हांखे यूट्यूब वीडियोस ठाहिणा आहिनि त मां पंहिंजे iPhone 6 ते थी शूट कयां ॾाढी मस्ती आहे मुंहिंजी लाइफ में ॾाढो मज़ो हलंदो रहंदो मुंहिंजी लाइफ में ओके थी वियो मुंहिंजो पेडिक्योर हाणे छाकाणि त कुक न आई आहे डिनर मूंखे करणी आहे एंड मूंखे वाटरमेलन जूस पीअण ते ॾाढी दिलि थी आहे ॾाढी गर्मी आहे त हाणे मां वाटरमेलन जूस ठाहींदमि आई होप तव्हां पालक पनीर वारो वीडियो ॾिठो आहे जेको मां लंडन में पालक पनीर ठाहियो आहे भाॼी पंहिंजे भाउ सां गॾिजी करे उहो वीडियो सभिनी खां फर्स्ट वीडियो आहे या सेकेंड वीडियो आहे मुंहिंजे हिन चैनल ते त आई एम वेरी हैप्पी की मुंहिंजो उहो वीडियो आहे छाकाणि मूंखे कुकिंग जो ॾाढो शौक़ु आहे बट मूंखे खेॾणु बंदि करणो पवंदो हा त उन वीडियो ते थोरा ॾींहं अॻु हिकु कॉमेंट आई आहे की ढोकला करणु सेखार भावना त मां ढोकला ठाहिण वारी आहियां एंड उहो ब्लॉग विझंदमि उहो वीडियो विझंदमि आई एम होपिंग नेक्स्ट वीक या उन खां नेक्स्ट वीक शूट कंदमि मुंहिंजे मामीअ खे हाय मामी छाकाणि मुंहिंजी मामी इहा वीडियोस ॾिसंदी आहे एंड मुंहिंजे मम्मी खे ओ हाय रोहिणी मुंहिंजे भाउ खे मुंहिंजे कज़िन भाउ खे मुंहिंजे मामीअ पुट खे धीअ ॼाई हुई जंहिंमहिल मां लंडन में हुयमि ऐं हाणे मां हिते वापसि अचण खां पोइ हुन सां मिली हुयसि जंहिंमहिल बि खणंदी हुयसि रोईंदी आहे त मां हुनजो नालो रखियो आहे रोहिणी त उनखे मां हाय कयो उहा हिकु ॿीं जाम ॿार ॼाया हुया जंहिंमहिल मां हिते न हुयमि त हाणे मां ॾाढी कंफ्यूज़ आहियां केरु घणे साले जो आहे मां सभिनी खे हाणे थी मिलां त एनीवे नेवर माइंड हाय मामी हाय रोहिणी हा त मां पंहिंजे मामीअ खां या त पंहिंजी मम्मी खां ढोकला ठाहिणु सिखंदमि इन्हनि ॿिन्हिनि खे ॾाढा मस्तु ढोकला ठाहिण ईंदा आहिनि एंड उहो बेसण वारा न छाकाणि त बेसण सुठो न आहे हेल्थ लाइ माना वधीक बेसण ऐं मूंखे बेसण वारा ढोकला ॾाढा हेवी लॻंदा आहिनि हो ॿई सूजीअ जा ढोकला ठाहींदा आहिनि ऐं ॾही विझी करे ॾाढा हेल्दी ढोकला मां त ईअं मम्मी ठाहींदी आहे सॼी प्लेट मां खाई छॾींदी आहियां मूंखे ॾाढो वणंदो आहे त मां उन्हनि ॿिन्हिनि मां कंहिं हिकु माईअ खे रिक्वेस्ट कंदमि की अचनि मुंहिंजे वीडियो में ऐं मूंखे ठाहिणु सेखारीनि ऐं उहो वीडियो मां तव्हां लाइ अपलोड कंदमि त जंहिं कॉमेंट कयो आहे मां तव्हांजी कॉमेंट पढ़ी उन ते कमु चालू आहे डोंट वरी उहो वीडियो ॾाढो जल्दी ईंदो मां इहो ब्लॉग हिते ख़तमु थी कयां मुंहिंजो पेडिक्योर थी वियो नेल पॉलिश बि हई मस्तु ॻाढ़ी कलर मां ॾाढनि सालनि खां ॻाढ़ी नेल पॉलिश हणंदी आहियां छाकाणि त मूंखे ॻाढ़ो कलर ॾाढो वणंदो आहे एंड सभु हिते ई आहे मुंहिंजो ड्रेसिंग गाउन एंड खीसा मुंहिंजा फेवरेट थिंग्स आहिनि मां पहिरियों हे हयो आयरन मैनी इहो बैरी एम जो मां उतां वठी आयमि इहो बेस कोट आहे जेको पहिरियों नवनि खे स्ट्रॉन्ग कंदो आहे एंड उन खां पोइ मां हीअ हई लैक्मे जी क्लासिक्स रेंज मां आहे 404 साइरन रेड मूंखे रेड कलर ॾाढो वणंदो आहे त हा नेल पॉलिश बि हई एंड हाणे रोटी बि करणी आहे मुंहिंजे रोटी करण टाइम थियो त मां व्लॉगिंग बि ऐं रोटी बि गॾु न करे सघंदमि अॼु लाइ हूअं करे सघंदी आहियां त हा आई होप तव्हांखे अॼु जो वीडियो वणियो एंड मां ॾाढी ख़ुशि आहियां की मां पेडिक्योर घर में कयो छाकाणि मां लास्ट टाइम लैक्मे मां करायो पर मां सोचियो घर में सभु कुझु सामान आहे त ॿाहिरि छो पैसा ख़र्चु कजनि ख़ाली हिकु ॻाल्हि जो अफ़सोस आहे मूंखे नेल्स ईअं फाइल करणु न ईंदा आहिनि नंढे हूंदे खां स्कूल टाइम खां कॉलेज टाइम खां अॼु ताईं कॾहिं मां नेल्स फाइल न कया आहिनि मूंखे ईंदा न आहिनि करणु एंड दैट इज़ ओके किन किन खे काई ॻाल्हि न ईंदी आहे एंड उहो हले त मां लैक्मे सलून खे ख़ाली उन करे थी मिस कयां छाकाणि मूंखे नेल्स ईअं शेप ठाहिणु न ईंदी आहे त उहा न ठही पेरनि जी पर मां नव लाथा नेल पॉलिश हई कमु पूरो कयो सभु सुठो थी वियो हलो हाणे असां मिलूं था ॿिए वीडियो में आई होप तव्हां ख़ुशि आहियो जिते बि वेठा आहियो इहो वीडियो ॾिसण लाइ थैंक यू सची थैंक यू एंड प्लीज़ पंहिंजो फीडबैक ॾियो एंड प्लीज़ हिन चैनल खे सब्सक्राइब कयो ॻाढ़ो वारो
जेको आहे वीडियो जे हेठां बटन उहो दॿायो, उन पासे में घंटी दॿायो एंड जंहिं महिल 1000 सब्सक्राइबर्स थींदा मां हिकिड़ो ॾाढो सुठो गिव अवे करण वारी आहियां। गिव अवे माना हीअं गिफ्ट ॾिबी आहे सब्सक्राइबर्स खे, त मां ॾाढी एक्साइटेड आहियां एंड मां वेठी सामान ते जमा कयां उन गिव अवे लाइ। एंड इंस्टाग्राम ते बि मुंहिंजा फर्स्ट जंहिं महिल 100 फॉलोअर्स, मूंखे फॉलोअर्स रखणु न वणंदो आहे, साहेड़ियूं, जंहिं महिल इंस्टाग्राम ते बि 100 नंबर थींदो त मां हिकिड़ो गिव अवे कंदमि। त अगरि तव्हां मूंखे हुते फॉलो नथा कयो त प्लीज़ कयो, द सिंधी गर्ल इंस्टाग्राम ते अथव। एंड हा, थैंक यू इहो वीडियो ॾिसण लाइ। आई विल सी यू इन द नेक्स्ट वीडियो। हिन वीडियो खे लाइक कजो पक अगरि तव्हांखे इहो वीडियो वणियो त, न बि वणियो त लाइक कयो यार, पाण में आहियो। खोड़ प्यार, बाय।